अंकुशवा अंकुशवा तोरा सुनात नहीं खे दुआर पर कबेले के तो घंटी बजा होता एकदम जाते नु भाई जहां जयपुर जाई दिन भर खाली हाला करत रहेलन। बाबूजी बाबूजी देखो आज हमार सरकारी कागज आ गइल, नौकरी लाग गइल आर्मी। जय हो डिहुआर बाबा। जैसे हमरा बबुआ के नौकरी के कागज भेजल वैसे ही कोनो बढ़िया रिश्ता भेज दे। हे भगवान हे भगवान। हेलो कहीं समाचार सब ठीक बा? सुनो ना हाँ आर्मी के तो नौकरिया लाग गइल, पापा से कहियो बियाह करे के। परमानेंट लागल है कि सिर्फ 4 साल वाला? 4 साल के लागल हो। पापा ना करे परमानेंट खोजतानी का हम अभी आवतानी। लाग गइल जो सरकारी सनम हो, तोहरा के बड़ी खुश राखब हम हो। लाग गइल जो सरकारी सनम हो, तोहरा के बड़ी खुश राखब हम हो। ए जानू अब तब तो हमरा मम्मी के हो जाए। 4 साल बाद कैसे ढोबब बोझा, जानू परमानेंट हो जा। 4 साल बाद कैसे ढोबब बोझा, जानू परमानेंट हो जा। हे तू बुझत छै कुनु 4 साल बाद फिर सरकार कोनो दूसरा विभाग में भेज दी, दुल्हा सरकारी रही। ए ना हो, हम अपना बाबूजी के जानतानी, उनका ये सब झोल झाल पसंद ना हो। नौकरी मिलत बड़ी हो भागे, ले लेनी जवानी आइल हो आगे, समझ तू हाला। ए डार्लिंग समझौतानी बाकी, घर के लोग ना बुझी बात। हमारा खातिर लइका तुइए दिन पबड़ुए खो जा। तो तू ही कहब करी कोना देवता के